नमस्कार बच्चा लोग, का हाल। उम्मीद करता नहीं कि पढ़ाई लिखाई खेल कूद सब बढ़िया से चलत होगी। एगो बात बतावा, गुस्सा आवेला आवत हुई, गुस्सा में कोई से बात भी करत होकबा, कोई के बुरा भला कहत होकबा, लेकिन गुस्सा में जौन काम आदमी करेला ओकरा से कुछ बने ना बल्कि बिगड़ेला। गुस्सा नुकसान करेला। एगो राजा रहे और राजा के गुस्सा के चलते कितना नुकसान भयल। एक कहानी तो सुना, जब ये कहानी सुनबा तो एगो सीख से मिली। कहानी सुना। सोनपुर के राजा विक्रम सिंह, उनकर बहुत चर्चा रहत रहे, लेकिन स्वभाव से वो बहुत गरम रहलन, तुरंत गुस्सा आ जाए। उनका कोनो बात तू कहबा ना अब पसंद ना आई तो पूरा चेहरा लाल और गुस्सा से पागल। राजा का लगे उनका गुस्सा के चलते बहुत कम लोग जाते रहे। वो कबहू कोई के भी सजा सुना सकत रहलन, ऐसे लोग डरत रहे। एक बार राजा विक्रम सिंह के जो महामंत्री रहलन उनका पर गुस्सा आ गया उनका। अब बिना सोचा समझे कहलन कि तू रात भर ठंडा पानी में खड़ा रहा, सजा तहार इहे बा। महामंत्री के रात भर पानी में खड़ा रहे के सजा सुना दिलन। अगला दिन राजा महामंत्री के बुलेलन। महामंत्री आवत रहलन, आराम से चेहरा पर मुस्कान रहे। राजा देख के बड़ा हैरान कि भैया रात भर जना आदमी के पानी में हम खड़ा रख ले बनी हे ठंडा में, उस सुबह सुबह मुस्कुरात हमें लगा होता। तो राजा पूछलन, मंत्री तारा कोनो दिक्कत नहीं खे, तारा डर भी नहीं खे? मंत्री मुस्कुरा के कहलन कि ना राजा, कोनो दिक्कत नहीं खे, डर भी नहीं खे। मंत्री बहुत चालाक रहे, मने मन वो राजा के कोसत रहे, बाकी इहो सोच ले रहे कि आज इनका से हिसाब बराबर करे के बा, बदला चुकावे के बा। ऐसे मंत्री एगो चाल चलल। राजा से कहलक, महाराज डर काहे के? जब रोरा हमरा के सजा सुनैनी तो हम बहुत खुश हो गए, काहे कि हमरा के कोई बतैले रहे कि जे आदमी बहुत गुस्सा करेला वो अगर रात भर ठंडा पानी में खड़ा रहे तो ओकर गुस्सा खत्म हो जाला। इतने ना महाराज, वो आदमी हमेशा जवान रहेला। तो अब बताई, एक तो गुस्सा हमारा खत्म हो गया और ऊपर से हम बहुत फिट महसूस करतनी, बहुत एनर्जी बा हमरा में, एकदम एक्टिव महसूस करतनी। अच्छा करी रोरा हमरा के सजा दे देनी। महामंत्री के बात के सुन के राजा का भरोसा भइल ना, लेकिन उनका मने मन रहे कि भाई जवान अगर कोई आदमी हो सकता, ताकत आ सकता, आदमी एक्टिव हो सकता तो आजमावे के चाहिए। वो मने मन सोच लें कि ठंडा पानी में हमहू जाके रात भर खड़ा हो जाए। राजा विक्रम रात के अंधेरा में चुपचाप जाके ठंडा पानी के जो तालाब रहे वो में खड़ा हो गई। पानी कुछ देर तक तो उनका बर्दाश्त में रहे। जैसे से रात बढ़ गए पानी और ठंडा हो चल गई। जब बहुत ठंड लगे लगल राजा का बुझाए कि भाई बहुत गुस्सा कैला पर बहुत दिक्कत होला, गुस्सा के दूर करे में इतना ठंडा झेले के पड़ेला, ठीक नहीं की। आज देखो इतना सजा हमरा के भुगते के पड़ता। बाकी राजा के ये बात के एहसास हो गए कि जब उन लोग के इस तरह के सजा सुनावे ना तो उनका ऊपर काबिल रखे, बेचारे बहुत कष्ट में रहते लोग। एक बाद राजा खुद से वादा कैलन कि वो अब कोनो आदमी पर गुस्सा ना करिया, कोई के बिना मतलब के सजा ना दिया। रात भर पानी में खड़ा भइला के फायदा ई समझ ई आगल राजा के। बच्चा लोग कहानी कैसे लागल? कहानी से सीख क्या मिलता? एक कहानी सीख मिलता कि गुस्सा ना करे के। गुस्सा दूर करे में बहुत कष्ट होला, आ गुस्सा इंगे दूर ना होला, इससे ओकरा के पास आवे देवे के कोनो जरूरत नहीं थी। काहे कि जब आ जाई तो वो घड़िया आदमी से वो गलत काम करवाई, उससे नुकसान हुई।
ऐसे नुकसान ना झेले के बल्कि गुस्सा के दूर रखे के चाहिए। उम्मीद करता नहीं कहानी अच्छा लागल हुई। अगला बार हम आए तो एगो और कहानी सुनाए।